That's a good drive. And first runs on the boards with the boundary. She's off the mark in style. Just 63 wickets, the best 4 wickets for 30. First ball. There, Dipti gets into the act and puts this one for 4. She's off. Dragging this one straight into the hands of the fielder at long on. The trap was set and she just got trapped in that plan. Really so packed. And she's been just bowling out to us. And that's well cut away for 4. Slight width. That is what she was hoping. This was that wicket, getting it through that gap between bat. Well timed and well placed. Beautiful timing. Not trying to overhit. Poor delivery. Poor delivery and easy picking for Shrija. Back-to-back boundaries. यहाँ पर बल्ले का मुख खोला है बढ़िया अंदाज में फील्डर उसके पीछे दौड़ती हुई पर लेकिन गेंद यहाँ पर रुक नहीं पाई और चौका मिलता हुआ यहाँ पर बेहतरीन बल्लेबाजी स्वीप बढ़िया किया है और चौका भी लिया है अपनी टीम के लिए अच्छी बल्लेबाजी जहां लगातार गेंदबाजों के हाथों पसीना आता है वहीं पे टॉवल का इस्तेमाल इस बीच एक और झटका यहां लगता हुआ इस प्रकार से बल्लेबाजी तो करनी थी काफी समय बिता दिया था आप जानती थी कि बड़े हिट्स लगाने होंगे कदमों का इस्तेमाल किया पर लेकिन गेंद बल्ले के नीचे काफी लगी बल्लेबाज के कोई विकल्प नहीं था और यहां पर एक और झटका लग जाएगा कामयाबी अपने पहले ओवर में यहां पर साई दीप्ति ने प्राप्त किया स्नेहा ने कदमों का इस्तेमाल किया लेकिन गेंद की लाइन तक नहीं पहुंची बढ़िया गेंदबाजी यहां पर हल्का सा फ्लाइट किया गेंद घूमा और बढ़िया विकेट कीपिंग का मुजाहरा चौथा झटका यहां पर ब्लेजर्स को लगता हुआ फुल टॉस गेंद सीधे फील्डर के हाथ में और श्रीलक्ष्मी ने नहीं की कोई गलती वो कैप में नहीं खेल पाई सीधा वो कैच थमा दिया वहां पर श्रीलक्ष्मी के हाथ में आधी टीम पेविलियन 78/5 इस बल्लेबाज को अब अपना हुनर दिखाना होगा बैकफुट पे गए बढ़िया टाइमिंग बढ़िया प्लेसमेंट चौके के साथ कर दिए 16वें ओवर की शुरुआत पुल किया है जिसकी जिक्र हम अभी कुछ देर पहले कर ही रहे थे फ्री हिट फुल टॉस गेंद सीमा रेखा के बाहर पहला मैक्सिमम इस पारी का हमको देखने को मिलता हुआ गेंदबाज प्रवल्लिका के विरुद्ध फुल टॉस और एक समय ऐसा लगा चूक बढ़िया शॉट टाइमिंग प्लेसमेंट बेहतरीन सीधा गेंदबाज के ऊपर से वाइडिश काउ कॉर्नर पे फील्डर वहां पर हवा में गेंद कहां तक जाएगी नतीजा 4 रन उन दोनों के बीच में ये चौका जड़ दिया बढ़िया बल्लेबाजी बेहतरीन बल्लेबाजी यहां पर चौका नहीं छक्का जड़ दिया और हिट्स देखने को मिलेगी शफल हुई इसे गेंद को ड्रैग किया ऑन साइड में फील्डर डीप में मौजूद है और चौका मिल जाएगा आखिरी गेंद श्रीजा ने इसे खेल दिया है लॉन्ग ऑन के क्षेत्र में फील्डर डीप में मौजूद है क्या दूसरे रन के लिए लौटेंगे नहीं बिल्कुल नहीं एक ही रन से संतुष्ट होना होगा और इसी के साथ ये पारी यहां पर समाप्त just get past that backward point region this outfield 20 ground idi ఈసారి ఆన్ సైడ్ కానీ బౌండరీ ఖచ్చితంగా yes బౌండరీ లభించింది
ఈసారి యార్కర్ కి ప్రయత్నం కొద్దిగా డౌన్ ద లెగ్ స్టంప్, దాంతో సునాయాసంగా కానీ లక్ష్యం దిశగా చాలా సునాయాసంగా వెళ్తోంది. మరొక వైపు చాలా సుతారంగా సున్నితంగా మెరుగుపరుచుకోవాలనేటువంటి ఉద్దేశం చాలా స్పష్టంగా కనబడుతోంది. మరొక అద్భుతమైనటువంటి షాట్ ఈసారి కవర్స్ మీద నుంచి. ఈసారి ఫైన్ లెగ్ దిశగా మరొక బౌండరీ. హారిక బహుశా ఒక్క బాల్ డాట్ బాల్ కనుక ఆడేట్లయితే మొత్తానికి కావాల్సినటువంటి బ్రేక్ త్రూ లభించింది చంద్రలేఖ నుంచి. మరొక భారీ షాట్ కి ప్రయత్నం, ఫ్లైట్ డెలివరీ. అటు మిడ్ ఆన్ మీద నుంచి ఆడేటువంటి ప్రయత్నం, కానీ టాప్ ఎడ్జ్ తీసుకుంటూ చాలాసేపు గాల్లో. ఈసారి ఓ పర్ఫెక్ట్ క్యాచ్ లాంగ్ ఆన్ బౌండరీ దగ్గర సార్ చూడొచ్చు. ఓవర్ ద స్టంప్స్ వేస్తూ వాసవి ఊరించేటువంటి విధంగా దాన్ని లాఫ్ చేసేటువంటి ప్రయత్నం, కానీ మిడ్ వికెట్. Playing a first season, Chandralekha, that's a width, and a player of our class will not miss out on cashing onto that with 4 runs. Poor delivery. Lakshmi Parasmi is excited. The wicket keeper is excited, and finally the finger goes up. Diana was heading towards the leg side to relax herself. The moment she took the catch, the bowler, the wicket keeper, both were excited. Finds the outside edge and will get off the mark. Finds the outside edge, going down to the third man for 4 runs. థ్యాంక్ యూ కేవి. సగం ఓవర్లు మరొకసారి చూడొచ్చు. హై ఫుల్ టాస్, దాన్ని ఆన్ సైడ్ ఆడేటువంటి ప్రయత్నం సరిగా టైమింగ్ అవ్వలేదు. తీసుకుంటుంది ఇంక నుంచి అనేటువంటిది చూడాలి. ప్రస్తుతం రనే బాల్ తోటి ఈసారి లో ఫుల్ టాస్ గా తీసుకుంటూ అద్భుతమైనటువంటి లాఫ్ మిడ్ వికెట్ మీద నుంచి బౌండరీ. ఈసారి మాత్రం బౌండరీ సాధించగలిగింది సాయి పూజితా. ఎదురు చూసింది गेंद पाले में है, लेकिन बढ़िया अंदाज में भी प्लेस किया है 2 फील्डर के बीच. चौका यहां पर जिसकी दरकार थी. गेंद को उछाला तो है फील्डर के घगोदी में सीधा, और अपने आप से नाराज, और एक और झटका लगता हुआ यहां पर रायलसीमा क्वींस को. गेंद निश्चित रूप से चली जाती, ये पूरा खेला हुआ शॉट नहीं था, इसी के चलते एक और झटका लगता हुआ 100 पे 5. और अच्छा कैच वहां पर. 5 गेंदे, कदमों का किया है बेहतरीन इस्तेमाल और गेंद को पहुंचा दिया. फील्डर के हाथ में मंशा थी कि गेंद को सीमा रेखा के बाहर पहुंचाए, पर पीछे किया था कदमों का इस्तेमाल. बल्ले के बीचों बीच लगी नहीं गेंद, काफी ऊंची चली गई. जो एलिवेशन चाहिए था वो मिला नहीं, लेकिन एक और अच्छा कैच डीप में, और एक और विकेट मिल जाएगा. कोई संदेह नहीं होगा अंपायर के मन में. बड़ा आसान सा फैसला. विकेट के सामने वहां पर बल्लेबाज और श्री लक्ष्मी की पारी का अंत होता चल रहा है. यहां पर वासवी का याम बॉल जिसको पढ़ नहीं पाई, और वो जाकर लेग स्टंप पर जाकर टकरावला जीतने के लिए तरसती रही. इस बीच आखिरी गेंद पर सिंगल, और इस सिंगल के साथ नहीं दूसरा रन यहां पर लेते हुए बल्लेबाज